तेरो शरीर पंचतत्वे माई विलीन वेगो, जेन आज 12 दन वेगे। तेरावीरो कार्यक्रम हमार मातोश्री धर्माबाई उत्तमराव जाधव। ये पंचक्रोशी माईती, ये नगरी माईती ओर भावबंदकी छोडताणी, ओर बेटा छोडन, बेटी छोडन, ओर प्रत्येक नातेवाईक छोडताणी चलेगी सज्जनो, फेर दखायवाळ कोनी। ओरे करता आजेर कार्यक्रमेर उपस्थितीर माई बेठे जको सारी से भाविक भक्त, सांप्रदाय भजनी मंडळ, प्रत्येकेर नाम लेन वेळा छे, परंतु शॉर्टकट, मुद्दाम शॉर्टकट कार्यक्रम दिने छ, तो ज्यादा वेळ न लेता मार बारक्या से कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सज्जनो साथियो, करताणी जीवनेरे माही मनख्या आयो जको जावछ, सोबतेम काई आयनी हाई बी मालम छ, मनख्या मरछ हाई बी मालम छ, जलमछ हाई मालम छ, प्रत्येक वात आपणेन मालम छ। पण आछो बी मालम छ न बला बी मालम छ, पापई मालम छ न पुण्यई मालम छ, पण भजन कशान करेर? मुद्दा छ। सेज मालम छ नी, खारो कळ, फिको कळ, चरको कळ, प्रत्येक से मनख्यार काई कळेनी भा नेमका। कहा कि मानव जन्मेनच परमात्मा असो घालो छ कि मनख्यान से वात काई कळी चाये। ये जिबलीती दी वात कळछ, बखना और चखना। वाह। बखणो बी अन चाखणो बी। दोई वात कळछ। पण इतर प्राणीन चाखणो कळ पण बखणो कळेनी। पच जीवनेरे माई सज्जनो साथियो, साधु संत केमेले, जो तसे ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। जो निर्धन है, जो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा, प्यार का मोती लुटाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। बस, आपण कोई साधु छेनी, संत छेनी, तपस्वी छेनी, ऋषी छेनी, मुनी छेनी, कोई छेनी। फक्त आपण मानव छा आणि मानवे कन फक्त प्रेम लागछ। खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे। एकमेकेर हृदय माई जागा रखाडन चल जावा महाराज। मनख्या चलेगे, वसंतराव नाईक चलेगो, दिठे काई? पच ओर नाम का लेरे? ओर कार्य अमर छ। महात्मा गांधी चलेगे, पच का ओन दिठे काई? कोनी। मनख्यार विषय छ ठिकाणे पर रूप दी छ महाराज, गोरो आणि काळो। कतरा रूप छ? गोरो आणि दीच रूप छ नी। पण मनख्या गोरो रो या काळो रो मनख्या स्वरूप आछो छ। काई छ? स्वरूप आछो छ। आपण विठ्ठल भगवान काळो वेतो। लोक पंढरपुरेन धोकरे। एटे कृष्णा बेटो छ। कत? ई देखी बेटो, हमार कृष्ण। जीवनेर माई रूप महत्वेरो छेनी, स्वरूप महत्वेरो छ। भाव अनेक प्रकारेन छ, कांदान छ, वेंगळेन छ, टमाटान छ, गोबीन छ, सेन छ। मनख्यार स्वभाव आछो छ। काई छ? स्वभाव आछो छ मनख्यार। वाह, वाह। पण आपण स्वभाव घरेर माई आछो रेणु महाराज। पति पत्नीरो स्वभाव मिळतो जुळतो रेणु। इसारा। सासू बोडीरो स्वभाव जुळतो मिळतो रेणु, याडी बेटी सरीको। पच जन जीवन हाई सद्गतीन जाळो छ। याच देही याच डोळा, भोगू स्वर्गांचा सोहळा, भोगू सुखांचा सोहळा। करताणी बोलेन ज्यादा वेळ छे, बोलू के हानूच बोलू कर्या। करताणी पवित्र परमात्मा वंदन करू छु, आंगेर कार्यक्रम सुरुवात करू छु। भाऊ माझ्याकडे बघ। रूप पाहता लोचनी लोचनी, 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 रूप पाहता लोचनी। सुख झाले हो। म्हणून विठ्ठल या वाडी, या वाडी। तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा। बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी। महाराज, साधू संत केमेलेच, आवडीने भाव हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. आंग पाचारेर संभाळ करेवाळो पवित्र परमात्मा करतानी साधू संत ज्ञानेश्वर माऊली वंदन करमेलो परमात्मान। सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती, रखुमाईच्या पती सोयरिया. गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, देई मज प्रेम सर्व काळ. करतानी महाराज, हा, बहुत सुकृताची जोडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल या वाडी, या वाडी. तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. हा, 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 हा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर, देवी वर. तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा, बरवा, तू हा विठ्ठल बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवी वर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. हो, सुखेरो आगर जर वेतो पवित्र परमात्मार नाम चिंतन छ सज्जनो. आणि नाम ले करता, भजन बोले करता, these लोक छात, एक श्रोता आणि दुसरो वक्ता. श्रोता म्हणजे तम, वक्ता म्हणजे हम. These लोक छेनी, तिसरो कोई छ काई आता? छेई. These लोक छात. पण दी लोकू कन काई लागे? श्रोता कन आणि वक्ता कन. भजन भगवानेरो छ. पण बस काई लागे? भाव. भाव लागे, चित्त लागे आणि एकाग्रता लागे. तीन वात लागच महाराज. जना परमात्मारो भजन परमात्मा सांभळच, जना मनेन शांती मळच. नी तो म आपण बेठे छा, मन जर आपण वर पर जारो वे तो काई फायदो छेनी. भाव लागे, भाव. भाव केरो लागे महाराज? भाव ओ पर लागे, ओ भजने पर भाव लागे. जेव्हा तुटे बेंबीचा देठ, तेव्हा सखा विठ्ठल भेट. भाव लागे, एकाग्रता लागे, एकाग्रता. नी तो भजन बोल रे छा आपण जको मस्त गफा कर, आपणे हनु म काई अतिशयोक्ती कोनी केरो. थोडाच बोला, पण एक चित्त एक भावेती बोला. भगवानेन आपण करुणा टाजायची आहे. भगवान केचे, वा, मारो कतीतरी बी याडीर कारणेती, याडीर कार्यारे नामे पर, ओर नामेरो, मार नामेर जय जयकार वेरो छ. करताणी आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. आता नाही येणे जाणे, सहज खुंटले बोलणे. हो, राम कृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला, आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम राम घ्यावा. महाराज, आपणे सेन जायेर छ, जायेर छ आपणे. झिनी रे चदरिया झिनी, राम रस कर भिनी, अष्टकमल का चरखा बनाया, पाचत तवसे बुनी. आत्मा मोरी मैल है माया जाल, घर जाऊं कैसे, बाबुल को नजरें मिलाऊं कैसे, लागा चुनरी में दाग. हो, आपण मानव छा. आणि मानवे सरीको श्रेष्ठ जीवन दुसरो छेनी महाराज. कारण साधू संत केला, काही योग साधगो मानव जन्म माळगो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ध्यान लागजो. हे लाग लाग रे लाग मानवा सत्संग ध्यान लागजो. लाग लाग रे लाग मानवा सत्संग ध्यान लागजो. लाग जीवनेर माई फक्त मन कंट्रोल करला। मन घणो बेकार छ, साधु संतेन सुद्धा मानो कोनी। संत केवो न, मनेन मनाय आंगड्या। अन पेलो मनेन मनावणो लागच महाराज। ये मन बड़ा चंचल है, कैसे तेरा भजन करूं, कैसे तेरा भजन करूं। वा, वा। चंचल छ, वाळेपेक्षा तेज छ महाराज। फक्त मन आवरच संतेर संगते माई, मन आवरच फक्त भजनेरे माई, मन आवरच फक्त आछे विचारेरे माई। करताणी मनेन वो जागे पर लेन लावा रे, मन जरूर आवच। साधु संत के मेलेच की जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली। वा, वा, वा। काहीतरी जन्मेन पुण्य किदे करताणी तमे हमेन हाई जागा बेसेन मळीच सज्जनो। नी तो बाकी येवनी काई करेवाळे ते, काई कोनी करेवाळे ते। हीरा हीरा कहा ते, हीरा जग में दो, एक हीरा समुद्रे मन, एक हीरा याडरे हृदयेम जन्मलच, वो तम हम छा महाराज। पण हीरार पारख करे करता कतेर ले जावण लागे। सोनेन जर तपासेर विय, तो सोनेर सनारेर दकाने ले जावण लागच। प्रत्येक वस्तून तपासे करता कतरी कंपनी छ, पण मनख्यान तपासे करता संतेर संग छ महाराज। संत संगत में लाभ खंजेरा, जन्म जन्म का मिटे अंधेरा। हो, करताणी जीवनेरे माई महान असो धनवान मनख्या छ भा। तुकाराम जाधव 21 रुपया, ओंकार शरद जाधव 21 रुपया आणि सुदाम जाधव यारी सामती 21 रुपया मळच, जेर धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज सुखी रखाणू। अब जीवन छ महाराज, असो जीवन काई छ की दुखिया कन दुख जर विचारे, तो वो काई केळ बिचारो। जान बेस गे। हम जेवण करेन गे तेन वत्तर तमनेन विचारते। घणा बरसात वेगी। 2 एकर पूरो खरडानच चलेगो। तम क्यो तमार 2 एकर, पण मार 4 एकर चलेगो। काई म्हणो काई? दुख हे कना? दुख जर लेगे तो दुखिया दुखच केवाळो छ। असो करा, दुखिया मनख्या सुखे कन जायचे। केर मुद्दो मारो असो छ की आपण संसारी छा, आपण कतरी संते कन जान बेसा, तर संत आपणेन सुखेरी वाट वताय। हा, सुखेरी वाट वताय। करताणी साधु संत के मेले छ, करा रे बापानो साधन हरीचे जेणे करणीचे करू नका, जेणे तुटे यमाची यातना, ऐसी साधना करा काही। कारण के लाग, तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे, तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे। तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे, तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे। तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे, तारे वा, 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 वा। कायारो गुलाबी रंग वळगा हे। तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे, तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे। हारो हारो रोपणो हुआ तारे बागेमा। हारो रोपणो हुआ तारे बागेमा। हारो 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 हारो रोपणो हुआ तारे बागेमा। एक दन पान फूल झड़दा हे। तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे, तारे कायारो गुलाबी रंग वळगा हे। तारो कायारो गुलाबी रंग वळ जाय। वळ जाय। साधु संत के मेले छ। हो। बालपन खेलन में गया, जवानी में दीवाना। वाह, वाह। आगे बुढ़ापा है भयानक। बालपणो रमतीम चलेगो आणि बुढापो मात्र घणो बेजार छ। करताणी टाइमेर विचार करा, टाइमेर, टाइमेर। टाइम हाई घणो महत्वेरो छ। हो, गुरुजी, तमार हाते पर 10,000 घडी छ, ओन किंमत छेनी, किंमत टाइमेन छ महाराज। नी 10,000 घडी बांध लिदे छा, आणि टाइमच न करतो वे, टाइमेर विचार न करते वे, तो जीवन अधुरो छ महाराज। करताणी साधु संत के मेले छ, ई जीवन बार बार मळेवाळो कोनी। तू काया नगर का सौदागर, तुझे अपने वतन को जाना है। ना माँ का है, ना बाप का है, तो जन्म देने का नाता है। ई आपण कते सौदो करन आये छा, हाई अमानत आपणेन समाळेन परमात्मा दे मेलो छ, एन आछो जीवन जगाला, एन अहंकारेती बचाला। येन विकारेती बचाल, येन व्यसनेती बचाल, अन वोन बचाताणी जीवन छ, वसो होटो देदारे, करताणी जीवन मळो महाराज करन के मेलेच, तारे कायारो गुलाबी रंग वळ जाए, तारे कायारो गुलाबी रंग वळ जाए। निकाळो सुराज दोपेर ढळगो। निकाळो सुराज दोपेर ढळ जाए। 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 सांज पडी तन वत डूब जाए। तारे कायारो गुलाबी रंग वळ जाए। तारे कायारो गुलाबी रंग वळ जाए। एक नवलेरी तांगडियान एवढी ती जको मर्दा जारो। उ नवलेरी तांगडियान मर्दा जारो, मर्दा जको नवलेरी देखन हासो। एक आरती चली, वाह, वाह। एक डोली चली, तेरे मेरे में क्या वो फर्क बता सखी। वाह, वाह। मै तार नाई नवलेरी ती कलागो। हव। मै हनु जाई कलागो। परंतु आब कलागो गलाल फेकताणीन लकडा आडे दिचारेक मनख्या, अन हानु कलागो, शियाब होटो जारी छु कलागो। जो तारो बी कलागो नंबर लागेवाळो छ, ओरे करता जागेर गरज छ, जागे व्हा रे आता स्मरण करा पंढरीनाथा। करन मेरे भाइयो, निकळो सूरज दोपेर ढळगो, चंदा सूरज धीरे धीरे ढलत ढलत ढल जाएगा। वेगो काई मा टाइम? भगवान रामकृष्ण हरि गोपाल कृष्ण भगवान की की जय। बोलो रे भाई सब संतन की की जय। आजो आजो सेवा।